इंडिया जे ॻोठ खावड़ो में रहंदड़ बहितरीन फ़नकार जैकब समू ऐं उन जो जिगरी दोस्त जावेद सूमरो उन्हनि जी दोस्ती जे नाम हीअ शायरी डेडिकेट कयां थो। कुर्ब ऐं प्यार जो नाम आ दोस्ती, कुर्ब ऐं प्यार जो नाम आ दोस्ती, हियांवनि जी ठार जो नाम आ दोस्ती। दोस्ती साह में चाह जो नाम आ, दोस्ती रिण मंझां राह जो नाम आ। दोस्ती मुरकंदड़ साख जो नाम आ, दोस्ती जरकंदड़ बाख जो नाम आ। थर में थदकारिन जो नाम आ दोस्ती, हियांवनि जी ठार जो नाम आ दोस्ती। दोस्ती ॼण पघर ते आ थधड़ी हवा, दोस्ती ॼण पघर ते आ थधड़ी हवा, दोस्ती दिल जे दर्दनि जी आहे दवा। दोस्ती आहे हिकु सुखनि जो सफ़र, दोस्ती आहे हिकु सुखनि जो सफ़र, दोस्ती साईं आबाद आ हर शहर। दोस्ती शल ज़माने में ज़िंदा रहे, दोस्ती शल ज़माने में ज़िंदा रहे, मुंद महकार जो नाम आ दोस्ती, कुर्ब ऐं प्यार जो नाम आ दोस्ती।